लापरवाही अउ फीस समिति गठित नइ करे सेती रेडियंट पब्लिक स्कूल समेत 240 स्कूल के मान्यता डीओ ह करिस रद्द। प्रदेश म कोरोना के कहर धीरे-धीरे होवत हे कम। कल मिलिस 471 नवा मरीज, त पांच लोगन कोरोना ले गंवाइन अपन जान। 26 जनवरी के मुख्यमंत्री भूपेश बघेल बस्तर म करही झंडा वंदन, त राजधानी रायपुर म राज्यपाल फहराही झंडा। कोरोना सेती ये दरी स्कूली लइका मन ल गणतंत्र दिवस म नइ करे जाही शामिल। प्रदेश म छात्रवृत्ति पंजीयन पोर्टल होइस बंद। डीपीआई के पोर्टल म 22,04,470 छात्र म से 21,46,891 छात्र कराइन पंजीयन। 66,000 ले ज्यादा छात्र छात्रवृत्ति के लाभ पाए ले होइन वंचित। कोरोना वैक्सीन के दूसरा खेप म 22 पेटी कोविशील्ड आज पहुंचही राजधानी। इंडिगो विमान ले मंझनिया तक पहुंचही राजधानी रायपुर। बहुचर्चित सेक्स सीडी मामला ल राज्य ले बाहिर स्थानांतरित करे बर सीबीआई के याचिका ऊपर सुप्रीम कोर्ट म 11 फरवरी के करे जाही विचार। सीबीआई ह अपन याचिका म कहे रहिस के सीडी कांड ले प्रभावित व्यक्ति मन हे जुड़े। मामला म गवाह मन ले करे जावत हे प्रभावित। गृह मंत्री ताम्रध्वज साहू ह रुके हुए एसआई भर्ती परीक्षा के प्रक्रिया ल जल्द आगू बढ़ाए के कहिस बात। कहिस के युवा मन ल परेशान होए के नइ हे कोनो जरूरत। कोरोना सेती भर्ती प्रक्रिया म होवत हे देर। आरक्षक के माता-पिता अउ भाई के कोरोना से होए रहिस मौत। स्पंदन म तत्काल आरक्षक के होइस मुराद पूरा। कोकरो बेटी ल थैलेसीमिया त कोनो बताइस पति ल मुठभेड़ म गोली लगे के बाद काम नइ करत हे शरीर। स्पंदन म डीजीपी डीएम अवस्थी करिस पुलिसकर्मी अउ परिजन के समस्या के निराकरण।